स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। वीडियो थोड़ा देरी से आवता है, आप सभी से माफ़ी चाहे। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो लाइक शेयर और कमेंट जरूर करें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के ओर से, जिनकर फिल्म बॉर्डर के निरहुआ म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे। ये फिल्म के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बाड़े और ये फिल्म के अब तक 69 मिलियन यानी 6 करोड़ 90 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर फिल्म यारा तेरी यारी के ऑडियो गाना मन भरे ना एहो करेजा फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और दूसरा इंटरनेशनल गाना आवे वाला बा। आप सभी के बता दिए गाना के शाम 6 बजे 6 जून के यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कइल जाई और ये गाना के डायरेक्ट वीडियो ही रिलीज कइल जाई। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना देवरा करेला मनमानी फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना बबुआ मरल भूख से फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के दर्शक लोग खूब पसंद कर रहा बड़े और ये गाना के अब तक 6.9 मिलियन यानी 69 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा और उम्मीद बा कि गाना जल्द ही 1 करोड़ के क्लब में शामिल हो जाई। सातवां खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना मेहर मऊक भैया फुल ऑडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। आठवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना कूद जइहा कोरा में फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे। भोजपुरिया दर्शक लोग ये गाना के खूब पसंद कर रहा बड़े और ये गाना के अब तक 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहब।